करुणामय बुंगद्यःया बाखं ब्वनीगु झ्वलय् थौं स्वन्हु जुल। फेसबुकया माध्यमं ब्वनागु लोक बाखं गुलि लोकं ह्वाः, व स्वयाः नं स्वनिगःया ऐतिहासिक बाखंत उलि हे लोकं ह्वाः धइगु उखुन्हु थन न्ह्यब्वयागु गुरुमापा बाखं ध्वंच्वलेचिया बाखं थें अप्वलं न्यनादीगुलिं स्पष्ट जुल। अप्वः पासापिन्सं गुरुमापा बाखं यय्कादीगुलिं बुंगद्यःया बाखं नं पासापिनि उलि हे न्यने यइपुइ धइगु बिचारं थन न्ह्यब्वयाच्वना। थ्व बाखं उलि न्यने यइपुगु धइगु छगू अज्ञात च्वमिया सल्ल वंगु, अले ततमत मक्यंगु स्पष्ट भाषा नं खः। बाखं छपु हे जूसां व हे बाखं थाय् अनुसार पानाच्वं धइगु ध्वंच्वलेचिया बाखं छपु हे जूसां च्वयातःगु पाः। थथे हे थन ब्वनागु थ्व बुंगद्यःया बाखं नं छिथाय् कनीगु थ्व स्वयाः नं पाः ला कि मपाः? यदि पानाच्वंगु दुसा पाःगु खँ थन कमेन्ट बक्सय् च्वयादीत इनाप नं दु। थुकिं यानाः बाखं अध्ययन याइपिन्त ख्यले दये। बाखं पतिहाकः यानाः च्वयाबियादीम्ह अज्ञात च्वमि भाजुं थ्व बाखं आशिकाजी बज्राचार्यया बुंगद्यः नेपालय् हःगु वंशावली सफुतिं संक्षिप्तीकरण यानागु जानकारी बियादीगु दु। आः न्यने करुणामय बुंगद्यःया बाखं स्वब्व, बुंगद्यः काः वनेत प्रस्थान। बाखं थुकथं न्ह्याइ। गोरखनाथं नाग आसनया समाधि यायेवं नेपाः देशय् वा मवल। वा मवयाः देय् हाहाकार जुल। प्रजाया तसकं दुःख जुल। प्रजाया दुःख जूगु खँ जुजु नरेन्द्र देव तक थ्यन। जुजु नरेन्द्र देवं सःस्यूपिं ज्योतिष नाप सल्लाह ब्याकल, शान्ति स्वस्ति यात, विभिन्न द्यःपिनिगु पुजा याकल, भ्याः भचा नं सी मरु। अनंलि न्हापा न्हापा छु गथे यात धइगु दक्वसिके बिचाः काःबलय् गुणकामदेवया पालय् नं थथे अनावृष्टि जूगु इलय् शान्तिकर बज्राचार्यजुं साधना यानाः शोधन यासेंलि वा वयाः प्रजापिं सुख जुल धइगु खँ तल। अले दक्व गुरुवर्गपिं प्रजापिंपाखें आचार्य गुरु शान्तिकरयात नापलाः वनीगु क्वःछिनाः नरेन्द्र देव जुजु सहित मेपिं गुरु ज्वनाः शान्तिकरयाथाय् स्वयम्भूस्थित शान्तिपुरय् थ्यंकः वन। अन शान्तिकर गुरु नापलानाः देशय् जूगु दुःख दक्व कन। शान्तिकर बज्राचार्यजुं ध्यानं स्वयाः जुजु नरेन्द्र देवयात देशय् गोरखनाथ कानफट्ट योगीं गुम्ह नाग आसन तयाः समाधि च्वनाच्वंगुलिं न्ह्यागु हे याःसां वा मवइगु आज्ञा जुल। हानं शान्तिकरजुं गोरखनाथयात न्ह्यागु हे याःसां थने मफइगु, तर गोरखनाथया गुरु करुणामय नेपालय् बिज्याकल धाःसा गुरु दर्शन यायेत दना वइगु खँ कन। अले जुजु नरेन्द्र देवं करुणामय गन दइ धकाः न्यना स्वल। उघ्रिमय् शान्तिकर बज्राचार्य समाधिइ च्वनाः ध्यानं स्वल। ध्यानय् खंगु खँ छसिकथं कनाहल। शान्तिकर बज्राचार्य छगू जन्मय् तन्त्र सिद्धि साधना यानाः म्हेर्पिं युगाम्बर थासय् सिद्धि काः वंबलय् म्हेर्पिं अजिमा देवीगणपिन्सं भोग फ्वन। उगु इलय् शान्तिकरजुं थःम्हं हिंसा कर्म मयानागु व थन सुं हे भोग बीत जीव मदुगुलिं बी फइ मखुगु असमर्थता क्यन। तर थः हे याकः काय् ल्यूल्यू वयाच्वंगु मखं, देवीगणपिन्सं ल्यूने वयाच्वंम्ह भोग माग याकत। शान्तिकरं ल्यूने स्वःबलय् थः हे याकः काय् लात। थःगु वचन अनुसार थः काय्‌यात भोग बिल। देवीगणपिं खुसि जुयाः व मचा कामणि धाःगु थासय् यक्षतय्‌त उद्धार यायेत यक्षराज शशि व धर्मात्माम्ह मांया क्वखं बूपिं 500म्ह मस्त मध्ये दकलय् चिधिकःम्ह काय् जुयाः जन्म काः वनी। थ्व मचा साधारण मचा मखुसे आर्यावलोकितेश्वर करुणामय खः। पीठ देवीगणपिन्सं भोग काये सिधय्‌काः क्वँय्‌यात थन हे चाये स्वथना थकी। कन्हय् कंस करुणामय नेपाः देशय् बिज्याइबलय् थन हे क्वँय्‌पाखें बुयावःगु चां द्यः दय्‌की तिनि। थुलि धयाः दक्व पीठ देवीपिं अन्तर्ध्यान जुयावंगु पूर्वजन्मया खँ कन। अले जुजु नरेन्द्र देव आः गथे यायेगु छु यायेगु धकाः हथास चाल। उघ्रिमय् शान्तिकर बज्राचार्यजुं जुजुयात शान्त यासें तन्त्र मन्त्र विद्यां पारंगत योग्यम्ह शिष्ययात करुणामय काः वनेत चूलाका बी धयाः थः शिष्य बन्धुदत्त बज्राचार्य सःतके छ्वल। गुरुं सःतके छ्वयाहःगु धायेमात्रं बन्धुदत्त बज्राचार्य स्वयम्भू थ्यंकाः गुरुया चरणस च्वं वल। अले शान्तिकर गुरुं करुणामय काः वनेमाःगु विस्तृत खँ दक्वं शिष्ययात कन। शिष्य बन्धुदत्त बज्राचार्य वनेत राजी जुल। पुजा सामान कुबिया निंतिं यलया रथचक्रयात भरियाया रूपय् काल। करुणामय काः वनेत जुजु नरेन्द्र देव, आचार्य बन्धुदत्त, अले सामान ज्वनीम्ह रथचक्र स्वम्हं तयार जुइवं शान्तिकराचार्यजुं साइत पिकयाः साइतय् शान्ति स्वस्ति पुजा साधना यानाः बिदा बियाछ्वत। लँय् न्ह्यःने जुजु, वयांलि आचार्य, अनंलि रथचक्र स्वम्हं झ्वलं वनाच्वंच्वं छथाय् गुँइ लँ प्वंक मनू छम्ह द्यनाच्वंगु खन। जुजुं लँ चिला ब्यु धकाः उजं बिल, तेरपुछ मयाः। स्वकः तक धालं तेरपुछ मयासेंलि जुजुं तमं तुतिं थ्वाथ्वा यानाः थ्वात। अले तुतिं थ्वायेवं व मनू तमं फुइँ फुइँ यानाः दनावल। छकलं जि सु म्हस्यू ला धकाः भयंकरगु रूप क्यन। व द्यनाच्वंम्ह ला कर्कोटक नागराज जुयाच्वन। जुजुं थःम्हं म्हमसिल धकाः क्षमा फ्वनं नागराजया तं क्वमलासेंलि बन्धुदत्त आचार्य क्वमिलु जुयाः कर्कोटक नागराजया न्ह्यःने वनाः नमस्कार यानाः छःपिनिगु भयंकर रूप ला खन। आः छःपिं चिकिधिकः नं जुइफु धाःगु न्यनाः छःपिनिगु चिकिधिकःगु रूप छकः नं स्वये धकाः धायेवं कर्कोटक नागराजं थःगु चिकिधिकःगु रूप सँ थें च्वंक क्यन। उघ्रिमय् बन्धुदत्त वज्राचार्यजुं ताय्‌नं कय्‌काः तारं तयाः थःगु ब्वहसय् कयाः बट्टाय् स्वथनाः बट्टा रहस्यचक्रया भारी तयाः स्वम्हं अनं करुणामय कायेगु लागि कामुनि क्षेत्रपति स्वयाः वन। भचा वनेवं बट्टाय् दुने कुनातःम्ह कर्कोटक नागराजया च्वने मफयावल। सासः कुं थें हःपना वसेंलि थःत पिकायेगु मुक्त याना बीमाल धकाः बिन्ति यात। उबलय् हे बन्धुदत्त आचार्यं कर्कोटक नागराजयात थःपिन्त करुणामय कयाः नेपाः मथ्यंतले ग्वाहालि यायेगु खःसा जक पिकायेगु बाचा लाकल। कर्कोटक नागराजं आचार्यं धाःथें च्वन धकाः पाफये धुंकाः वइत बट्टां मुक्त यानाबिल। आः करुणामय काःवंपिनि संख्या कर्कोटक नागराज छम्ह थपय् जूबलय् प्यम्ह दत। प्यम्हं कामुनि क्षेत्रय् लँ स्वयाः वनाच्वंच्वं लँया बिचय् शिलाखुसि ध्वदुत। शिलाखुसि अथें छिनावनीगु सम्भव हे मरु। उकी च्वंगु लखय् जीवित छुं लात कि ल्वहं जुयावनीगु जुयाच्वन। थ्व खुसि छी मफयाच्वंबलय् कर्कोटक नागराजं थःगु अजंगु रूप पिकयाः थ्वगु खुसिया किनारां मेगु किनारा तकया म्हया तां दय्‌काबिल। स्वम्हं नागराजया म्ह गयाः खुसि छित। कर्कोटक नागराज थुकी पारिइ वःबलय् नागया न्हिप्यं खुसि दुनाः न्हिप्यं ल्वहं जुयाः कुतुं वनाः थुत्ता जुल। कर्कोटक नागराजया न्हिप्यं थुत्ता जुइवं नागराजं आवंलि दक्व नागतय् न्हिप्यं थुत्ता जुइमा धकाः संकल्प यात। शिलाखुसि पार याये धुंकाः प्यम्हं कामुनि क्षेत्रय् सिमानाय् थ्यंकाः विश्राम यात।